लग चुके हैं और फिल्म के तमाम दर्शक हैं, ते मन अभी फिल्म देखे जा चुके हैं और हमन फिल्म देख चुके हैं। 8:30 बजे वाला शो, वो मा एक कैरेक्टर रहिस हे सर जी के। सर, आप मन के परिचय? जय जोहार, मोर नाम राजेश बोनिक हे अउ मैं यहाँ दल्लीराजहरा में जन्मे हों अउ अभी वर्तमान में भाटागांव में रथों अउ मैं बड़ दिन से कलाकारी लाइन में जुड़े हों। ता बहुत अच्छा मतलब कहानी है अउ मोला रोल मिले तो मजा आ गए। मतलब पिक्चर के मतलब आप मन देखो, माटी पुत्र बहुत बढ़िया फिल्म है। एमे आप ला बहुत सारा चीज मिली, मतलब ये छत्तीसगढ़ के इतिहास में पहली बार ऐसन एक्शन मतलब एला प्रयोग करे गए हे। एमे मामा भांचा के मया हे अउ पलायन जो जेला कथे अउ छत्तीसगढ़िया किसान के दर्द ला दिखाए हे, किसान के ऊपर जो अन्याय होथे, शोषण होथे, ओला दिखाए हे। बहुत सारा चीज है पिक्चर में। अउ मतलब हमर मन के जो मतलब सस्पेंस है, जो रोल है, अभिनय भी आप मन ला देखे बर मिलही। गाना जोरदार है, गाना मोर दिन में पांच बार सुनथों, इतना अच्छा अच्छा गाना है एमे पिक्चर में। टोटल मसाला फिल्म है गा। अच्छा सर, आप मन के हमन एक्टिंग देखे हन, वो भी बहुत अच्छा लगिस हमला। वो मा एक लड़की के बाल पकड़ के कुछ डायलॉग मार। हाँ, तब मैं ऐसे बोलता हूँ। 2 दिन बाद, अरे तोर बेटी ला 2 दिन के भाई बनाहूँ। इस टाइप बहुत शैतानी वाले हैं। आप मन देखहू तो कई जन बोलही कि मतलब एक दो जन मतलब मोला बोल भी दे, आरुग ते एकदम मने बोलथे ना लिच्छड़ और नंगई वाले, इस टाइप के एक्शन है, मने गुलशन ग्रोवर जो बोलथे ना रंजीत, इस टाइप के रोल है भैया वो। सर, 2 दिन बर काबर रहिस हे, कुछ ज्यादा भी? अरे तो हमन अय्याश आदमी हन ना, मोर बाप है पुष्पेंद्र जी जो संपत सेठ जो है, ओकर बिगड़ा रईस बाप के बिगड़ा हुआ औलाद जेला बोलथे। हमन ला जे टूरी पसंद आथे गांव में, वो टूरी ला हम हथिया लेना चाहथन। हमरे राज है, काबर 600 एकड़ के मालिक के लइका हों मैं, जल्लाद है मोर बाप ह, गांव के डर नहीं है ना, जे शैतान है ओला का डर हे गा? अइसन है, मोर बाप मतलब शैतान है तो मैं भी शैतान हूँ, अइसन है। रावण जैसे रोल है गा। ये पिक्चर ले देखो, बहुत बढ़िया फिल्म बने, जबरदस्त एक्शन से भरपूर है। अउ कुछ जानना चाहू आप? हमन जानना चाहत हन कि ये एखर जो आप मन ला काम करे ल मिलिस, एकर से पहले भी आप मन बहुत दिन से स्ट्रगल करत हो। भैया जी, ये मैं हा सुपर हीरो भैंसा करके पिक्चर करे रहे हों, ओमे मालगुजार के जो मेन गुंडा है काली, काली नाम के कैरेक्टर रहिस। अभी सुपर हीरो पिक्चर आप मन ला एवीएम में मिल जाही, एवीएम म्यूजिक में मिलही, वो डले है। ओमे गुंडा के रोल करे हों, हालांकि दुर्भाग्यवश पिक्चर नहीं चल पाइस कोरोना काल के कारण। बाकी ओमे करे हों नवा बिहान में एक नया आप देखहू नक्सलाइट के रोल करे हों। मैं हमेशा ना एक ही खाना नहीं खाना चाहूँ, कभी दाल, कभी सोयाबीन बड़ी, अलग अलग चेंज कर करके खाता हूँ। तो मैं कहानी और रोल ला ना बदलना चाहता हूँ, एक ही टाइप नहीं करना चाहूँ। मैं ठप्पा लग जाथे बोलथे नहीं गा, वैसे नहीं करूँ। तो एमे एक ठन, एमे मोला बहुत अच्छा लगिस, अरे यहाँ के हम ही ऊपर वाला और हम ही नीचे वाला, एकदम जल्लाद टाइप के रोल है। संगवारी हो, देखो एमे शैतान जेला बोलथे। त बस बेहतरीन पिक्चर है, आप मन देखो और पूरा जम्मो परिवार के साथ पारिवारिक पिक्चर है, मतलब ऐसन बोलत हों मैं। अपन शिवा साहू और मुस्कान साहू के लिए। अरे शिवा साहू मतलब जबरदस्त, मतलब एक्शन स्टार जेला बोलथे, रियल एक्शन स्टार शिवा साहू है छत्तीसगढ़ के। मैं बोलूँ काबर कि ऐसन फाइट एक्शन आज तक मैं अपन मतलब छत्तीसगढ़ में नहीं देखे हूँ। पूरा 10 दिन तक फाइट चले भैया। जी। और तो गजब के, गजब के। जी, एक्शन स्टार के नाम से तो दिलेश साहू चलत हे छत्तीसगढ़ में। तब भैया देखो, वैसे बोलूँ तो सलमान खान भी है एक्शन है और जॉन इब्राहिम भी है, तो एक सन्नी देओल भी है। तो मतलब ना, आप ये एक नया ट्रेंड लाई मतलब छत्तीसगढ़ इंडस्ट्री में, मतलब ना गजब के वीएफएक्स, गजब के काम, मतलब मैं तो मतलब एक बार और देखूँ, मतलब मैं अपन मुंह से तारीफ नहीं करत हूँ। और ऐसन गुंडा वाले फिल्म कहीं नहीं मिले होही। एमे अजय पटेल जी भी है, छत्तीसगढ़ के नामी खलनायक है। पुष्पेंद्र जी ला अमरीश पुरी मानता हूँ मैं, छत्तीसगढ़ के नामी नामी मतलब कलाकार है। पूरा साउथ से कम नहीं है पिक्चर। और मैं तो ये बोलत हूँ, ये पिक्चर भोजपुरी में भी ना मांगत हे और साउथ वाले मन भी मांगत हे कि मतलब वो लेवल के क्वालिटी मिलत हे पिक्चर में, कोई कमी नहीं है पिक्चर में। आप एक बार जो देखही ना, दोबारा फिर देखही। मैं तो ये पिक्चर ला ना दो बार और देखूँ, ऐसा नहीं। बिल्कुल सर, और हमन चाहथन कि ये फिल्म बहुत आगे जाए। और आप मन से मिलके बहुत खुशी होइस हमला। अरे धन्यवाद भैया हो। दिल से हमन आप मन ला यही कहिबो कि ये फिल्म बहुत आगे जाए और जो प्रोड्यूसर है अपन तनु साहू जी, जेन हा एक अच्छा हाँ, एक बात और बोलूँ भैया हो, मौका मिलना मेन है। मैं अतना साल ले जूता घसत हूँ, लेकिन मोला नवीन देशमुख, संतोष देशमुख जी ह मौका दे हे और प्रोड्यूसर जी ला भी मोर प्रणाम है। काबर कि जब तक मौका नहीं मिली, हमर छत्तीसगढ़ में भी मौका नहीं मिले भैया, नहीं तो मैं कब के आप मन ला सामने आ जातेंव, लेकिन मोला सामने लाइस, मौका दिस, ओला मैं प्रणाम कहत हूँ। और जनता जनार्दन ला मोर दंडवत प्रणाम है। काबर जनता है तो सब है भैया, जनता बनाथे और जनता ही नीचे गिराथे। जय जोहार भैया जी। जय जोहार।